नहीं यार उतना ज्यादा हो जाई बैगन कौन है रे? बहुत दोगला बाटे थी गड़ुआ हो बेकारे सारे माइंड ही आप कर दिए साला। ए कहत कबीर सुनो भाई रणुआ है कहत कबीर सुनो भाई छणुआ दोस्तवा हमार सारा हो गए गणुआ बैगन जिंदगी झंड है फिर भी घमंड है लेकिन तुम्हारा पास और हमारा पास है एक इकट्ठ हो। समझ गए ना। बहुत दोगला बाटे थी बैगन कौन है रे? ना सोचा ना समझा मैं कमारा हो गया, ना सोचा ना समझा मैं कमारा हो गया, तुम्हारे चलते एक करे जा हाई हमारा हो गया। बैगन बहुत दोगला बाटे थी ना ही ये बुढ़ऊ हम दोगला ना हैं, हम सही कहते नहीं। मैं प्यार करता था आपसे लेकिन डरता था सांप से, कि मैं प्यार करता था आपसे लेकिन डरता था सांप से। मिलने गए आपके घर पर लेकिन मुलाकात हो गई आपके बाप से। सारे हमार नकल करबे आई गाड़ी हम डाल देबो। साला नहीं कहां चल लागा। बहुत दोगला बाटे थी मेरा गड़ुआ हो बेकारे सारे साहब कि मैं शायरबाज नहीं हूँ, मैं शायरी लिखता हूँ कि मैं साहब मैं शायरी बाज नहीं हूँ, मैं शायरी लिखता हूँ कि मैं शायरी बाज नहीं हूँ लेकिन शायरी लिखता हूँ। मैं आपके मैं जब आप खाना खाते हैं तो मैं बहुत छींकता हूँ। बहिना तो देखबू हो शादी विवाह होला घर चलावे खातिर, परिवार चलावे खातिर, देखभाल करे खातिर। तो आजकल के लड़के बाड़े जवन सन का कहल हमारे हो देवरानिया के जवन लड़का बा ऊ लौड़ा पति का कहला दोगला बा, कहला कि शादी विवाह घर चलावे खातिर ना होला, सुहाग रात मनावे खातिर होला। तम कहीं भग दोगला बाने त महा दोगला बाड़े ते एकदम कुलत जन्म गइल बाड़े ते। तो हम यह कहतनी कि आजकल के लड़के जौन बाड़े सन बहुत बौरा गइल बाड़े, एकदम मोबाइल देख देख एकदम निहार निहार के एकदम सब मौगा बाड़े सन, बहुत छिनार हो गइल बाड़े।